नमस्कार प्रणाम सभी भोजपुरिया श्रोता के गोड़ छुके गोड़ लागत तनी। तो फिर से तो रउआ लोगन के एगो नया वीडियो में स्वागत बा। आज हम बात करे वाला बानी रितेश पांडे के गाना के बारे में। बहुत ही जबरदस्त, बहुत ही अच्छा रितेश पांडे के गाना रिलीज हो गइल बा भाई लोग। तो रउआ लोगन से बता देतनी ई गाना रिधि म्यूजिक वर्ल्ड पर आ गइल बा, जौन एल्बम के नाम बा हो जाई कलर करिया। बहुत ही अच्छा रितेश पांडे जी के ई गाना बा। तो रउआ लोगन के ई गाना कैसन लगल हो, आशा ना विश्वास करतानी रउआ सब रितेश पांडे जी के फैन होखेम। तो रउआ सब के ई गाना अच्छा लागल होई। तो भाई लोग ई गाना के पूरा सुने खातिर हमरा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहाँ से भी जाके सुन सकता रहो और यूट्यूब पर सर्च करके भी सुन सकता रहो, जौन एल्बम के नाम बा हो जाई कलर करिया। तो रउआ सबसे बता दी ई गाना के वीडियो क्वालिटी बहुत ही जबरदस्त बा। आ जौन रितेश पांडे जी के आवाज़ बानू भाई लोग, बहुत ही अच्छा गायकी करेलन रितेश पांडे जी। तो भाई लोग ऐसा ही हम नया नया गाना के अपडेट लेके आवत रहेनी और रउआ सबसे भोजपुरी भाषा में बतावत रहेनी। तो रउआ सब कमेंट करके बताई हमार भोजपुरी कैसन लागेला रउआ सबके। रउआ सबसे ई गाना के स्टोरी बता दी। तो भाई लोग रितेश पांडे के शादी भइल बा और उनकर मेहरारू रील बनावे वाला मिल गइल बिया। उनकरा के ऑर्डर करतिया कि तू खाना होटल से मंगा लो, हम खाना बनाएम तो करिया हो जाएम। तो भाई लोग ई गाना के इहे स्टोरी बा। रउआ सबके ई गाना कैसन लागल हो कमेंट बॉक्स में कमेंट करके बताई। तो रउआ सबसे ई गाना के पूरा डिटेल्स बता देतानी। ई गाना आइल बा रिधि म्यूजिक वर्ल्ड पर, जौन एल्बम के नाम बा हो जाई कलर करिया। आ सिंगर के नाम बा रितेश पांडे आ गायिका शिल्पी राज। एमे काम कइले बाड़ी पालवी सिंह और म्यूजिक दिले बानी जेपी तिवारी जी। ई गाना के लिखले बानी दीपक देशमुख जी। तो रउआ सब भी अपना गाना के और अपना चैनल के प्रमोट करावे के चाहतनी तो हमरा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में कमेंट करी और अपना छोट भाई के सपोर्ट करी। और रउआ भी अपना वीडियो के सपोर्ट करवाई हमसे। तो भाई लोग जाते जाते हम अपन परिचय बता दी। हम शायर भाई नारायण निराला, आप सबके छोट भाई। तो भाई लोग जय बिहार, जय भोजपुरी, जय छपरा सिवान। तो भाई लोग मिले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए